काके राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सशस्त्र बल झंडा दिवस पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि सशस्त्र बल के अनुशासन और संकल्प से राष्ट्र होवऽ हे मजबूत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वंदे मातरम पर आज संसद में करतन चर्चा। नया साल में दिल्ली सरकार 15 शहर लेल चलावत बस, जेकरा में अपन पटना भी है शामिल। रक्षा मंत्री राजनाथ सिंह दोहरौलन कि ऑपरेशन सिंदूर कार्रवाई में भारत संयम से लेलक काम। बिहार में आपराधिक मामला के जल्दी निपटारा लेल 100 गो फास्ट अदालत काम करत। सोना ई बच्छर निवेशक सभे के कैलक हे मालामाल, 67% देलक हे रिटर्न। इंडिगो उड़ान 10 तारीख तक सामान्य होवे के है उम्मीद। यात्री सभे के 610 करोड़ के रिफंड देतक इंडिगो। गोवा नाइट क्लब में लगल भीषण आग, 25 आदमी के है मौत के खबर। क्रिसमस के जश्न में डूबे लगल दुनिया के कैकन देश। डोनाल्ड ट्रंप के खास एलिसन हुक्कर भारत पहुंचलन। भारत शंघाई में वाणिज्य दूतावास के नया भवन के कैलक उद्घाटन। आज गया जी आ सकहथन नवनिर्वाचित विधानसभा अध्यक्ष गया विधायक डॉक्टर प्रेम कुमार। अब गया धनबाद रेलखंड पर रेलगाड़ी 160 के स्पीड से दौड़त। छापेमारी में गया मानपुर के बेलहंटी गांव में पुलिस बल पर होलक हमला। गया मगध मेडिकल कॉलेज अस्पताल में नवजात के सौंपे से लेके अस्पताल से छुट्टी होवे तक परिजन से जगह जगह मांगल जाए जबरदस्ती पैसा। आओ अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथे टी20 सीरीज कल से विशाखापट्टनम में। एशेज सीरीज के दोसर का मैच भी ऑस्ट्रेलिया इंग्लैंड से जीत लेलक और सीरीज में 2-0 के बढ़त ले लेलक। महिला क्रिकेटर मंधाना के शादी आखिरकार कैंसिल हो गई। ऐश्वर्य तोमर विश्व कप फाइनल में जीतलन रजत। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।